जय भवानी, जय सेवालाल। तम देखरेचो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घम्या नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। 25 तारीख, 10वो महीना, 2024 साल, कार्तिक बालक राठोड, प्रथम पुण्यतिथि। ओनोर याडी बाप हरिसिंग राठोड, रंगीबाई राठोड, ये कार्तिक बालकेर पुतळा घडाताणी बसारेच। प्रथम पुण्यतिथि भजन कार्यक्रम, गैरान तांडा, गाम वंकदळ, तालुका नारायणखेड, जिल्हा संगारेड्डी, तेलंगाणा। कवि गायक पुंडलिक महाराज, चंद्र नायक तांडा, गाम के हंगरग्या, तालुका नारायणखेड, तेलंगाणा। कार्तिक नामेरो आज हमारो नाबालक, वोर पुण्यतिथि मात्रम बड़े प्रेमेती करेरो छ रात भरेर माई केताणीन, हमारे कार्तिक नामेर नाबालक छोरारे परिवारे सामेती और घराणे सामेती सेल्या टोपी, 501 रुपया, एक पुष्पमाळे, पुष्पमाळेर तो काई गणती छेनी, हमेन सन्मान कीदे। धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया मरे हमारे ये घराणेन सदा आशीर्वाद केतो हुयो। म भगवानेन, सेवा भायान, रामराव बापून एक दी शब्देर माई गुणगान करताणीन अन कार्याच पुण्यतिथिरो अन पुण्यतिथिर तो मुदो लगाड दिनेच, पछ एवढी मुदे सामजामा अतरा केतो हुयो। भगवानेर नामेरो जय करो केताणीन म सेन हात जोडताणी विनंती करू छू। सेवालाल महाराज की, बोल भवानी माता की, संत तपस्वी रामराव महाराज की। रामराव र गुरुदेवा भोळा, अंधारे माती दो। राम राम र गुरुदेवा भोळा। गुरुदेवा भोळा। काई को भजन? राम राव रे गुरुदेव भोळो, अंधारेम कीदो वजाळो। हाव। समाज अंधारेम वेतो रे। जेन वजाळेम लाय रे। ये समाजेन वाट कोनी मळरी ती। हाव। ये समाजेन काई कोनी कळरो तो। कोनी। अरे एकेर ताबेदारी वेते। हा। बाप दादा राबडी पीपीन सारी दाडो परसीना चुआ चुआन मरगे रे। हा, ढाकडार पानेम रेगे। ढाकडार पानेर माई वाळ मारतो झुपडी वडन चलीगी। चलीगी। पेरेन कपडा कोनी मळे। हाव। पण अंधारे माईती वजाळेम लायवाळो। रामराव महाराज। रामराव महाराज, वोर नामेर दी शब्द गुणगान कररो छू। हा। राम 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 गुरुदेवा। अच्छा, हमारे किशन नाईक तांडा तर्फेती रहिवासी, हमारो बेटा जाधव परिवारे माती मोहन जाधव और बेटी मधु प्रिया। मधुप्रिया आचो शिक्षण कररी संगारेड्डी माई, ओर तर्फेती 51 रुपया सप्रेम भेट देम आयो छ। ओरे साथोसाथ ओरोच सपुत्र मच्छिंदर जाधव, मच्छिंदर, मोहनेर सपुत्र, ओर तर्फेती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट देम आयो छ। ओरे साथोसाथ चापटा रहिवासी सीताराम तांडा, ओर तर्फेती सुद्धा 51 रुपया सप्रेम भेट देम आयो छ। भाया मर्यामा हजारो हातेती पुराव केताणी। पुरावा गुरुदेवा बोला। राम राम रे गुरुदेवा बोला। राम राम रे गुरुदेवा बोला। हो। आज एक हरिहर आपणेर माई जीवतो सेवा भाया डगर गो रो, ओन वळके कोनी। कोनी वळके। ओन वळके कोनी, आज वळक लिदे जको मनक्या। वो अंगत चले गे। चले गे नानखेडीर परलंगेच, वळके कोनी जको खोळाज मा पडे वेरे चारे। वळके कोनी ओन। असो जीवतो सेवा भाया डगर गो आपणेर माई। हा, पण एक भगवान असो वेतो। ओन काई कळो को, देखो के लागो जतरा मार गोरमाटी छ, तमारे तांडेर माई पवरा करलो। तमारे तांडेर माई पवरा काशी वसालो, मार पवरान आयेर जोरत छेनी। करताणी ओरे हातेती तांडो तांड गुडीरो पाया काढगो, तांडो तांड देवळ भंदागो रे। असो देव जिंदा देव आपणेन कना मळिये करन ओरे नामेती दी शब्देर माई गुण करताणीन आज एक नाबालक कार्तिक नामेरे छोरा हमारो याडी बापेर ना छातीर माई मात्रम एक लात मार देताणीन अन भगवाने साम चलो गो छ अन ओर आज पुण्यतिथी वेरी छ, ओर आज पुण्यतिथी वेरी छ, पण दुःख केन छ, दुःख जन्मेवाळी याडीन छ। जन्मेवाळी याडीन जन्म दिनो जेन बापे। दुःख छ। अन ओर भेने ऊन मात्रम एक आशा छ, मारो भाई जर रोवा तो सण तेवारेन मन बलावतो। मन हमेन बलावतो। केन भेनेन दुःख छ। कारण याडी केरी छ। कार्तिका बेटा। हो। याडीन एवढा दुःख छ, याडी केरी छ। कार्तिक बेटा कत बेटो? कना आयेची तू होटो? कना फरन आयेची होटो? सारी घर तारे सामी वाट देख रे बेटा। कारण याडीन एवढा दुःख रच। कार्तिका बेटा कत बेटो? कार्तिका बेटा कत बेटो? बेटा। रात दन तारे वाट देखरी छू रे। देखरी छू। अन तारे बिगर गल्ली गल्ली री वाटे से सुनी दिसारी छ। अन अवडा तू छातीर माई भाटा मार देन चलो गो चाट। अन तारी याडीन हरदे करजू चलो गो छी केताणी याडीरो आत्मा आज कळकळारो छ। घणो दुखी छ। कार्तिका बेटा कत बेटो? कार्तिका बेटा कत बेटो? आवडा याडी बाप तारी भेने तार आशा कररीच, हा। पण आयेवाळो छ। कना, ये घरेर माई तमारो पोतो तरी, तमारो आंग नात्या पोत कोईरी तरी अवतार लेतानी, अन कार्तिक बेटा मात्रम तमारे घरेर माई होटो आयेवाळो छ। हा। अतरा एक कार्तिक नामेर बेटार दी शब्देर माई गुणगान करतानी न, अन मुदो तो लगाड दिने छ पुण्यतिथीरो। आ मात्रम पंडू राजा जातानी न, अन एक जंगलेर माई ओन सराप मळगी छ। किंदम ऋषी, देवहूती बाई, हा। ओन सराप दे दिने छ। अगर हम सात जन्मेती संभोग कोनी किदे ते। तू भाण मारन मार दिनो। पण हमेन एक हरणी हरणा रूपेर माई अवतार लेतानी मार टांडरी कन म संभोग कररो तो जेन तू मारो छी रे पापी। हा। बेटा, तार टांडरी कन जान तू हात लगाडी सा। मातो चिरान वदाड बेटा, तारो मातो चिरान मर जाई। हा। कुण? किंदम ऋषी। देवहूती। पंडू राजा सराप दे दिने छ। दे दिने। अब वो परेशानीर माई, हा। मात्रम एक जंगलेर माई जातानी बेटो वेरो छ। हा। पंडू राजा नाराज ती बेटो, काई मारो किस्मत खोटो रा। पंडू राजा नाराज ती बेटो। पंडू राजा नाराज ती बेटो। हो, पंडू राजा नाराजी ती बेटो, काई मारो किस्मत खोटो। ये काई पाप कर लीधो के लागो हातेती। हातेती। अगर वो ऋषीन म भाण न मारो तो मन आवडी सराप कोनी मळती। ये मन सराप कोनी मळती। हा। आज के लागो म कसो करू केतानी। जंगले मा जातानी ना बेटो। पण विचार कररो मोटो। आवडा नाराजी ती बेटो वेरो छ, अन मात्रम एक बामण लोक मात्रम स्वर्गेन चले जारे छ। जारे छ। बामण लोक स्वर्गेन जारे छ। स्वर्गेन जारे छ। हा। अन उंदेर सोबत ये वाट चलो। ई पंडू राजा, हा। उंदेर सोबत जायन तयारी वेगो छ। हा। बामण लोक स्वर्गेन जारे छ, अन उंदेर सोबत जायन तयारी वेगो छ केतानी हमारो जेपाल, वोरे सामेती 101 रुपया दिनो, धन्यवाद, धन्यवाद। सेवा भाया मर्या मार सदा आशीर्वाद। पांडू राजा नाराज ती बेटो। पांडू राजा नाराज ती बेटो। ओ, पंडू राजा नाराजी ती बेटो, काई मारो किस्मत खोटो। बामण लोक जारे स्वर्गेना। पंडू राजा जारो वरदार। पण दुसरे भिया होता। पंडू राजा नाराज ती बेटो। बामण लोक स्वर्गेन जारे छ। हा। अन पंडू राजा बी मात्रम उंदेर सोबत वाट झल्ली दोच। झल्ली दोच। बैठक जाऊं के लागो। हा। अतरुचु, अतो ई पाप छ। हा, केवढी मन वाट मळरी कोनी। केवढी वाट मळरी कोनती। इंदेर सोबतेन जाऊं। हा, इंदेर सोबतेन चलो जाऊं केतानी चले जारे छ। हा। जातू जातू वाट वाट वाते करते जारे छ। जारे छ। हा, पंडू राजान पुतरे छ। हा, तार कतराक बेटा? हा, तार बेटा कतरा छ रे? हा। जना म बेटार मुंडो ही दिटो कोनती कलागो आज लगा। मार बेट बेटा छेनी। छेनी। आ बेट बेटा छेनी तो कलागो, बगर बेट बेटा वाळेन स्वर्ग परापत वेनी। वेनी, वेनी। तू अत्याती होटो फडजो कलागो, हमारे सोबत मत आजो। मत आ। स्वर्गेन पंडू राजा जारोच अन मात्रम बेट बेटा छेनी कनावजी होते ती, पण होटो वाट लगाड रेच। ए भजन सांभळताणी हमार भाया कीदो धूळेरो सीरा, भाया कीदो धूळेरो सीरा। भाया तारो सीरा, देवा तारो सीरा, बापू तारो सीरा, देवा तारो सीरा, एक शब्द भी ज्यादा लेन टेम छेनी, दोई दिवडी आन उभरे गेच। काई करा?